उतेदानीं भगवन्तस्यामोत प्रपेत्त उत मध्ये अह्नाम् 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 उतोदितामगवंसो यस्य वयं देवानागं समतो स्याम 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 भग एव भगवागमस्तु देवास्तेन वयं भगवन्तः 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 स्याम तन्ता भग सर्व इच्छो भवीमिषनो भगपुर एता भवेता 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 समध्वरायो ससो नमन्तदरिक्रावेव सुजये पदाय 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 अर्वाचीनौ वसुविदं भगन्नो रथमिवास्वावाजिन आवहन्तु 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 अस्वावतेर्गोमतेर्नभुषा सो वीरवते शरमुच्चन्तु भद्राः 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 कृतन्दुगाना विश्वतः प्रपीना यूयं पात स्वस्तिभिः सदा नः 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 व्योमाग्ने भागिनगं सन्तमता भागञ्चिकीर्षति व्योमाग्ने भागिनगं सन्तमता भागञ्चिकीर्षति व्योमाग्ने भागिनगं सन्तमता भागञ्चिकीर्षति व्योमाग्ने भागिनगं सन्तमता भागञ्चिकीर्षति अभागमग्ने तं कुरु पामग्ने भागिनं कुरु अभागमग्ने तं कुरु पामग्ने भागिनं कुरु अभागमग्ने तं कुरु पामग्ने भागिनं कुरु
अभागमग्ने तं कुरु पामग्ने भागिनं कुरु। ॐ भाग्यदेवतायै नमः।